ꯑꯍꯥꯟꯕꯃꯛꯇꯗ ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯤ ꯂꯣꯏꯅꯅ ꯆꯦꯟꯅꯔꯁꯤꯅ ꯉꯁꯤ ꯁꯦꯝꯖꯔꯤꯕ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯁꯤ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯚ꯭ꯌꯨअर ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕꯔ ꯃꯌꯥꯝꯅ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯛꯄ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯔꯤꯀ꯭ꯋꯦꯁ ꯌꯥꯝ ꯇꯧꯕꯤꯔꯛꯄ ꯀꯃꯦꯟ ꯌꯥꯝ ꯄꯤꯕꯤꯔꯛꯄ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯅꯤ ꯉꯁꯤ ꯑꯩꯅ ꯂꯧꯈꯠꯆꯔꯤꯕ ꯇꯣꯄꯤꯛꯁꯦ ꯃꯗꯨꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯩꯇꯩꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞ ꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡ ꯀꯃꯥꯏꯅ ꯌꯦꯡꯒꯗꯒꯦ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯥꯕꯅꯣ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯍꯥꯏꯖꯅꯤꯡꯕ ꯑꯃꯗꯤ ꯑꯍꯥꯟꯕ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯍꯧꯗ꯭ꯔꯤꯀꯥꯟꯗ ꯃꯗꯨꯗꯤ ꯉꯁꯤ ꯑꯩꯅ ꯁꯦꯝꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞ ꯇꯥꯕꯅ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯄꯥꯈꯪ ꯂꯩꯁꯥꯕꯤꯒꯤ ꯅꯠꯇꯦꯕ ꯃꯁꯤ ꯃꯌꯨꯝ ꯄꯥꯜꯂꯕ ꯅꯨꯄꯥ ꯅꯨꯄꯤ ꯑꯅꯤꯅ ꯌꯦꯡꯉꯛꯄꯒꯤ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯄꯥꯈꯪ ꯂꯩꯁꯥꯕꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕ ꯃꯈꯣꯏꯅꯁꯨ ꯈꯪꯅꯕꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯌꯦꯡꯕ ꯌꯥꯏ ꯀꯩꯁꯨ ꯀꯥꯏꯗꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯖꯅꯤꯡꯕ ꯑꯃꯗꯤ ꯂꯩ ꯉꯁꯤꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯅ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯅꯨꯄꯤ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯅꯨꯄꯥ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯨꯝ ꯄꯥꯟꯗꯅ ꯍꯥꯟꯅꯗꯒꯤ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯔꯛꯑꯕ ꯃꯁꯤꯗ ꯑꯀꯥꯏꯕ ꯈꯔ ꯌꯥꯎꯔꯛꯀꯗ꯭ꯔꯥ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯈꯤꯇꯪ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕ ꯈꯔ ꯌꯥꯎꯔꯛꯀꯗ꯭ꯔꯥꯅ ꯑꯩ ꯈꯤꯇꯪ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯗꯕ ꯑꯃꯗꯤ ꯌꯥꯎꯋꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯁꯦ ꯃꯁꯤꯒꯤ ꯑꯩꯅ ꯁꯦꯝꯖꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯃꯁꯤꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯕꯥꯅꯤ ꯍꯥꯟꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯔꯒ ꯂꯨꯍꯣꯡꯖꯗꯅ ꯂꯩꯖꯔꯝꯃꯒꯁꯨ ꯃꯕꯥꯅꯤꯁꯦ ꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯐꯠꯇꯕ ꯑꯃ ꯇꯥꯔꯦ ꯈꯜꯂꯁꯦ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯉꯁꯤꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤ ꯌꯦꯡꯉꯨꯕ ꯃꯇꯝꯗꯒꯤ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯃꯕꯥꯅꯤꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯗ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯛꯄ ꯌꯥꯏ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯩꯔꯤꯁꯦ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯔ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯂꯩꯕꯁꯤꯅ ꯑꯣꯏꯕꯖꯥꯠꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯔ ꯈꯪꯉꯅꯦꯕ ꯑꯗꯨꯅ ꯁꯦꯝꯗꯣꯛꯄ ꯌꯥꯕꯒꯤ ꯇꯥꯟꯖꯥ ꯑꯃꯁꯨ ꯐꯪꯕꯨꯗꯤ ꯐꯪꯉꯤ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯩ ꯑꯍꯥꯟꯕ ꯁꯤꯃ ꯊꯝꯖꯒꯦ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯉꯁꯤꯒꯤ ꯂꯧꯈꯠꯆꯔꯤꯕꯁꯦ ꯃꯁꯤꯒꯤ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞꯀꯤ ꯃꯇꯥꯡꯁꯦ ꯃꯁꯤ ꯑꯃꯔꯣꯝꯗ ꯍꯥꯏꯔꯒꯗꯤ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃꯅꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯊꯥꯖꯗꯕ ꯀꯌా ꯑꯃꯁꯨ ꯌꯥꯎꯒꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯊꯥꯖꯕ ꯀꯌꯥ ꯑꯃꯁꯨ ꯌꯥꯎꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯊꯥꯏꯅꯒꯤ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯁꯤꯡꯅ ꯇꯧꯅꯔꯛꯄ ꯊꯥꯏꯅꯒꯤ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯁꯤꯡꯅ ꯊꯝꯕꯤꯔꯝꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯑꯃ ꯑꯣꯏꯕ ꯃꯔꯝꯅ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯥꯏꯖꯅꯤꯡꯕ ꯑꯃꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯁꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯂꯚ ꯃꯦꯔꯦꯖ ꯃꯇꯥꯡ ꯂꯥꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞꯁꯦ ꯃꯁꯤ ꯀꯅꯥꯅꯁꯨ ꯌꯦꯡꯅꯗꯦꯕ ꯃꯁꯤꯃ ꯍꯥꯟꯅ ꯃꯌꯥꯝ ꯅꯣꯠ ꯇꯧꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞꯅ ꯑꯩꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯒꯗꯧꯕ ꯅꯨꯄꯤꯁꯤꯗ ꯑꯩꯅ ꯁꯨꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯗ ꯇꯧꯔꯒ ꯑꯩ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕ ꯑꯩꯅ ꯄꯥꯝꯖꯕ ꯑꯩ ꯊꯃꯣꯏꯅ ꯅꯤꯡꯖꯕ ꯑꯩꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯖꯕ ꯃꯤꯁꯦ ꯀꯌా ꯐꯪꯕꯗ ꯈꯔ ꯋꯥꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯀꯩꯅꯣꯅꯤ ꯅꯨꯄꯥ ꯑꯃ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯃꯕꯥꯅꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕꯁꯦ ꯃꯁꯤ ꯅꯨꯄꯤꯗ ꯍꯦꯛ ꯎꯕ ꯃꯇꯝꯗ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯒꯤ ꯃꯥꯏ ꯃꯒꯨꯟ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯝ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯏ ꯃꯁꯤ ꯎꯕ ꯃꯇꯝꯗ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯅ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯊꯃꯣꯏꯗꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯔ ꯊꯣꯛꯂꯛꯑꯦꯕ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯔ ꯐꯥꯎꯔꯛꯑꯦꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯑꯩꯅ ꯃꯥꯁꯦ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯃꯥꯅ ꯑꯩꯁꯦ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯑꯃ ꯂꯥꯛꯀꯗꯣꯏꯅꯦꯕ ꯃꯁꯤꯗ ꯃꯕꯥꯅꯤꯁꯦ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯑꯣꯏꯔꯛꯑꯦ ꯑꯗꯨꯒ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕꯁꯤꯒꯤ ꯂꯥꯁꯇ ꯃꯕꯥꯅꯤꯁꯦ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯔꯛꯀꯗꯣꯏꯅꯤ ꯃꯔꯝ ꯑꯁꯤꯅ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯖꯅꯤꯡꯕꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯥꯈꯪ ꯂꯩꯁꯥꯕꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯔꯤꯕꯁꯤꯡꯁꯦ ꯃꯁꯤ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯅꯪ ꯄꯣꯛꯄ ꯅꯨꯃꯤꯠ ꯀꯩ ꯇꯥꯏ ꯅꯪꯒ ꯑꯩꯒ ꯆꯥꯟꯅꯕ꯭ꯔꯥ ꯌꯦꯡꯁꯦꯅ ꯍꯥꯟꯅ ꯀꯩꯁꯨ ꯍꯥꯏꯅꯔꯣ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯦ ꯑꯩꯒꯤ ꯂꯥꯏꯐꯀꯤ ꯑꯣꯏꯅ ꯇꯝꯃꯝꯃꯕ ꯅꯨꯄꯤꯁꯦ ꯃꯁꯤ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞꯅ ꯇꯧꯔꯒ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯐꯪꯉꯛꯄ ꯑꯣꯏꯒꯟꯗꯦ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯑꯩꯅ ꯍꯦꯛ ꯎꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯩꯒꯤ ꯊꯃꯣꯏꯒ ꯃꯥꯏ ꯊꯃꯣꯏ ꯈꯤꯇꯪ ꯆꯥꯟꯅꯕ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯔ ꯂꯩꯕꯗꯒꯤ ꯑꯅꯤꯁꯦ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕꯅꯤ ꯈꯪꯗꯦ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯔ ꯂꯩꯗꯅ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯒ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯔꯛꯄ ꯉꯥꯛꯇꯅꯦ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯦ ꯑꯌꯥꯝꯕꯅ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯗ ꯄꯥꯈꯪ ꯂꯩꯁꯥꯕꯤ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯃꯇꯩ ꯃꯅꯥꯎꯁꯦ ꯃꯕꯥꯅꯤꯅ ꯌꯦꯡꯉꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯏꯕꯥꯅꯤꯁꯦ ꯆꯥꯅꯩ ꯌꯥꯝ ꯐꯩ ꯈꯣꯠꯂꯤ ꯂꯩꯗꯅ ꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯔ ꯐꯪꯉꯒꯗꯤ ꯍꯔꯥꯎꯖꯔꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯆꯥꯟꯅꯗꯦ ꯅꯕꯥꯅꯤꯁꯤ ꯌꯥꯝ ꯀꯟꯅ ꯆꯥꯟꯅꯗꯦ ꯍꯥꯏꯔꯒꯗꯤ ꯃꯤ ꯍꯥꯟꯅꯗꯒꯤ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯔꯛꯏꯕ ꯑꯅꯤꯗꯨ ꯊꯨꯒꯥꯏꯒꯗ꯭ꯔꯥ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯀꯣꯏꯁꯟ ꯈꯔ ꯂꯥꯛꯏꯀꯣ ꯑꯗꯨꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯆꯥꯟꯅꯔꯝꯗꯕ ꯇꯥꯔꯒꯁꯨ ꯃꯕꯥꯅꯤꯒꯤ ꯁꯦꯝꯗꯣꯛꯅꯕꯒꯤ ꯇꯥꯟꯖꯥ ꯈꯔ ꯐꯪꯉꯦ ꯑꯗꯨꯃ ꯑꯩ ꯈꯔ ꯁꯨꯝ ꯊꯝꯖꯔꯝꯒꯦ ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯩꯅ ꯂꯧꯈꯠꯆꯔꯤꯕꯁꯦ ꯃꯁꯤ ꯅꯍꯥꯁꯤꯡꯅ ꯌꯥꯝꯅ ꯄꯥꯝꯖꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯅꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯀꯃꯦꯟꯗ ꯔꯤꯀ꯭ꯋꯦꯁ ꯌꯥꯝ ꯇꯧꯔꯛꯑꯦ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞ ꯑꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯩꯇꯩꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯀꯩꯅꯣꯅꯤ ꯃꯃꯤꯡꯁꯤꯡꯁꯤꯗ ꯑꯗꯨꯝ ꯃꯌꯥꯝꯅ ꯑꯗꯨꯝ ꯍꯦꯟꯅ ꯈꯪꯕꯤꯔꯝꯃꯒꯅꯤ ꯆꯐꯨ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯆꯥꯛ ꯊꯣꯡꯉꯤꯕ ꯄꯣꯠꯁꯤꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯄꯥꯇ꯭ꯔꯗꯨꯕꯨ ꯆꯐꯨ ꯍꯥꯏꯔ ꯈꯪꯅꯩ ꯑꯗꯨꯒ ꯎꯌꯥꯟ ꯍꯥꯏꯔꯒꯅ ꯏꯟꯖꯥꯡ ꯍꯥꯞꯄꯤꯕ ꯏꯟꯖꯥꯡ ꯊꯣꯡꯉꯤꯕ ꯑꯗꯨꯕꯨ ꯎꯌꯥꯟ ꯍꯥꯏꯔ ꯈꯪꯅꯩ ꯑꯗꯨꯒ ꯈꯥꯕꯩꯗꯤ ꯑꯗꯨꯝ ꯃꯌꯥꯝꯅ ꯈꯪꯅꯔꯦ ꯈꯥꯕꯩꯁꯤꯅ ꯀꯣꯠꯄꯅꯤ ꯈꯪꯗꯦ ꯑꯃ ꯃꯌꯥꯝ ꯇꯧꯔꯤꯗꯅ ꯑꯗꯨꯒ ꯆꯦꯒꯞꯁꯤꯅ ꯆꯞꯇꯣꯏꯅꯦ ꯆꯐꯨꯁꯤꯗ ꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯔ ꯂꯩꯔꯦ ꯑꯗꯨꯅ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞꯁꯤ ꯀꯃꯥꯏꯅ ꯊꯤꯒꯦ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯁꯤꯃ ꯑꯩꯅ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟ ꯑꯅꯤ ꯑꯍꯨꯝ ꯁꯨꯝ ꯇꯥꯟꯅꯖꯩ ꯑꯗꯨꯗ ꯈꯤꯇꯪ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯣꯠꯀꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯐꯣꯡꯗꯣꯔꯛꯄ ꯂꯩ ꯈꯔꯒ ꯑꯗꯨꯝ ꯈꯦꯠꯅꯕ ꯌꯥꯎꯋꯦ ꯑꯗꯨꯁꯨ ꯑꯩ ꯃꯌꯥꯝꯗ ꯑꯗꯨꯝ ꯊꯝꯖꯒꯦ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞꯀꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯅꯨꯄꯥ ꯑꯃꯒ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃꯒ ꯌꯦꯡꯅꯔꯛꯀꯗꯣꯏꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯑꯍꯥꯟꯕꯒꯤ ꯅꯨꯄꯥꯗꯒꯤ ꯍꯥꯟꯅ ꯂꯧꯋꯦ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯦ ꯅꯨꯄꯥꯒꯤ ꯃꯄꯣꯛ ꯅꯨꯃꯤꯠꯅꯤꯀꯣ ꯃꯄꯣꯛ ꯅꯨꯃꯤꯠ ꯅꯨꯄꯥꯁꯤꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯟꯗꯦ ꯄꯣꯛꯑꯦꯅ ꯈꯜꯂꯁꯦ ꯑꯗꯨꯒ ꯅꯨꯄꯤꯁꯤꯅ ꯋꯦꯗꯅꯁꯗꯦ ꯄꯣꯛꯑꯦꯅ ꯈꯜꯂꯁꯦ ꯅꯨꯄꯥꯁꯤꯗꯒꯤ ꯊꯤꯕ ꯍꯧꯔꯛꯑꯅꯦꯕ ꯆꯐꯨꯗꯒꯤ ꯍꯧꯗꯣꯏꯅꯦꯕ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯆꯦꯒꯞ ꯑꯅ ꯃꯔꯤꯁꯤꯅꯦꯕ ꯄꯤꯗꯣꯏꯁꯦ ꯑꯗꯨꯗ ꯅꯨꯄꯥꯁꯤꯅ ꯃꯟꯗꯦ ꯍꯥꯏꯈ꯭ꯔꯦ ꯑꯩꯅ ꯃꯟꯗꯦ ꯇ꯭ꯌꯨꯁꯗꯦ ꯋꯦꯗꯅꯁꯗꯦ ꯃꯟꯗꯦ ꯇ꯭ꯌꯨꯁꯗꯦ ꯋꯦꯗꯅꯁꯗꯦ ꯑꯍꯨꯝ ꯁꯨꯕꯁꯦ ꯆꯐꯨ ꯎꯌꯥꯟ ꯈꯥꯕꯩ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯇꯥꯔꯗꯤ ꯃꯟꯗꯦꯒ ꯋꯦꯗꯅꯁꯗꯦꯒꯁꯦ ꯈꯥꯕꯩ ꯇꯥꯏ ꯍꯥꯏꯗꯣꯏꯅꯦꯕ
चफू खाबई ताय चफू खाबई तारगदि चफूजे खाबईजिना ओखाइबा हाइबा अमा लै अदुना खाबई तारगदि याम फत्तेना हाइनाबो लै हाइदि खाबई खरा साबा काइना हाइने नुपीजे लाकपदिगे खाबई खरा सारे हे काइना हाइनाबा थाइनिगा अहलमनगे पाउरो खरा लैरिबसे सिगुम्बा खरा लै हाइबा तारे माना चफूजिगा खाबईजिगा चानादे हाइबा तारे अमोम तारगदि अदुमाइ तौदना नुपीसिना कनो ओहेलसे सगोजेन ओहेलसे नुपासिना अदु मंडे ओहेलगा येंगिसे मंडे ट्यूसडे वेडनेसडे थर्सडे मरी सुबजे थर्सडे तारे चफू उयान खाबई चेगप चफू के चेगप का तारे अदु तारगदि चेगप का चफू का ताबे यामना फै हाय अहलमन सिंग हाइब्रकनी याम चेक्सिनना यमजे पानमी नै हायदना सुमाय हाय चेगप सिन चप्पगा सुमायना चफूजे थांदु खोगजिन हायबमा अदुगुम्बा अमस लैरे चेगप सिना चफूजे लेंगदना खोतनबा मा तादना कायदना खोतनबा सेमदोक सेमजिन याबगी अदुना चेगप का चफू का पुनबजे मसी याम चेक्सिनना यामना नुंगाइना पाले हायबा मा हाय अदुगा अम्मा मु येंगसे अखोइगे नुपाजे संडे ओहेलसे नुपीसिना मंडे गुम्बा ओहेलसे अदुतादि नुपाजे सिदा चफू लैरे संडे मंडे अनिसुबजे चफू उयान ताई हायनेबा अदुइ तागदे अमु कै हायगे अमतन चफू को उयान गजे अनिजे दुम अखोइ चामा इंजामा हायबजे इंजांग थोंगी साक थोंगी अनिम तोंगा तोंगा लेबजे मसी अमोमद मसी चानै हेने हायबा हायबदि चाबा थकु वातबा दुम ओयेना दुमाइन हाय अहलमन सिंगना हाइनबिबनी अदुगा अमरोमदा मु अखोइगे मपोंग नुमी मानबा सिंग मतंग खितंग अमग खितंग मोन मानदब खरा यावे मपोंग नुमी मानबसे कै हायगे हायबा मतंदा अखोइगे नुपाजे संडे ओहेलसे नुपीजे संडे ओहेलसे अदुइतादि नुपागी जे चफूदि हौरानी चफू अदुगा नुपीजे संडे ओबनि चफू अदुम तायना सुमायना थीबम जावे अदुगा अतोपा अहलमन सुम हायरप मतंदा मदु खुतीदो लालेना मु हायरप यावे हायबदि नुपागी चफू जे लेहौरगा नुपागी संडे से लेहौरगा नुपीगी संडे यौनबो थिरकदबनेना हायबम सु यावे हायबदि संडे नुपाई संडे लेरेको नुपीजे सिरि थीबा हौरपनिना संडे मंडे ट्यूसडे वेडनेसडे थर्सडे फ्राइडे सैटरडे संडे यौरप थीगदबनेना मा हायबा अहलमसिंग हायनबनिको निपान सुबा तायबा मपोंग नुमी मानबैनिको अदुगा अदुइ तारगदि चफू उयान खाबई चेगप चफू उयान खाबई चेगप तायना हायबा मपोंग नुमी मानबसे चफू ग चेगप का ताय अदुना सी नसाइगी याम सेक्शन पानबा याम नुंगाइना पानबा अदुगुम इमुंगदु ओइगल्लेना हायबसे यावे अदुगा कनागुम खराना मो सुमाइना हाय अखोइगे मपोंग नुमी मानबसे चफू ngakta तागदबनेना हायनबसे यावे अदुना चफू अनिजे तामिनारगदि अमा फै नत्रगा फत्ते सुमाइना हायनबसे यावे अदुगा अमोमदा अहलमसिंग हायबगी मतुगिना अदुगा मपोंग नुमी मानबा हायसे अमरोमदसु अदुम चानागलिदना हाय माई मोसे दुम चानै हायबा तारे मपोंग नुमी मानरगदि आइगा आई नुपीदिगा मपोंग नुमी से मानरे खलसे अदु इबानी के मोसे मानगनिबा करिगुम्बा म तानाबा मतन इबानी चप चाना वखन तामिनगनि हायबा तारे अदुगा साउनरे हायगसु याम कना साउनरनि साउनबजेको अदुगा याम थुना दुम यानगनिबा हायरिबजे मपोंग नुमी मानबैनि मसी मयाम अहलमन सिंगना हायबिरकपनि अदुना सुमाइना याम फबरमदसु हायनै अदुगा अतोपा मनमो कमाय हायगे हायबम तन चफू मसेन तारगदि चफू अनि लैबियादे चफू अमा कायगनि याम थुना सिनि खोनि गाना हायनबि यावेन हाय मसी अहलमना आइन सुमाइ सुम हायनबि यावेन हायबम मतमदा अदु लाले सुमाइ हाय चफू ताबासे दुम फै उयान ताबसु फै अदुगा चेगप का तामिनाबसु फै अदु फत्रिबदि खाबैजिन याम फत्रिजिना हायरे अदो खाबई खरा साबसिम याम फत्तेना हाय अदुगा चफू मसेन तामिनाबा सि दुम फैना दुम हायरे अहलमना हायरपम मतमदा अदुना होजिकी हायरबसिंगसिदा सुम अमोमदा कुमनि यांगपम मतमदा अखोइगे मपोंग नुमी मानबै मतंगदा अखोइगे खना चैनबा सि हायबजे कैगनो हायबम मतमदा खना चैनबा जे अखोइगे मयुम मम्मा पामिनारगदि खनाबा साउनबा हायबजे सि अमरोमदा तानाबा मखलमने हायदना लौनेब अखोइगे युम पामगी मतंगदि नुपांग नुपिंग मबानी साउनबा मतमदा अदुना इमुंग अमा युम पामिनारगदि साउनदब सुं यारोब सुंसा साउनदब हायब कांगु हायबता याम नुंगाय लेबा माम सुंयाव साउनदब कांगु जे मसी मान अमना तौनी अमना अमा थोप तौगिने अदुना अनिजे पाव फाउनदना लैबेनेबा अदु पाव याम फाउनब कांगु सिनेबा याम साउगलेना साउनगलेना हायजे मथै मनावदा असि अममदा फैना दुम हाय अदुना चफू यान खाबी चेगो के मतंगजे होजिगी थीबे मतंगदो आइना हाइपेट पंजगरिदो अखोइगी नुपाजिना चफूदा दुम लैरनी अदुगा नुपीगी मपोक नुमितसे यौनबा थिरकदोनि चफू उयान खाबई चेगप मरीजे सुमाइना लाकदब चफू उयान खाबई चेगप चफू उयान खाबई चेगप सुम यौद्रबु थिरकदोनि सुमाइना हाय अदुना होजिकी थीबेगी मोंग सुमति मयाम खंबिरमगनि खले अदुना चफूगा ताबजे कनागुम खरना सिगी मोसे अनि थोंना लैरे आइना सुम थेंना जब मतमदा कनागुम खरना चफू अनि ताबजे फत्तेना हाइना बियावे अदुगा अतोपा अहलमन सिंग हायरप मतमदा चफू अनि ताबजे फै चफू यावदना
कनो तौब याबा नते अखोई हिंगबा याबा नते चफू जे ख्वाइदे मरु ओइबने चफू अनि ताबा कछु काइदे अदुगा चफू ताइबो से लेरे अदु चफू इयान ताबसिना अजि माइ फोल्डो आइना हाइजख्रिबदो खैगे अमना चांगने अमना इंजांगने अनि जे पुल्लगदे फै हाबदुने थाइनि का अलमसिन हारमिसे अदुगा मथंगिसना चफूगा खाबै ताबसिना चफू जे अखोई खाबैजिना ओखाइबा अदुगुम्बा महाइको हाबदि खाबै खरा साबा ना हाइ मसिमा फतेना हाइ अदुगा चफूगा चेगप खताबा अखोमबैसा मसिना मु चेगपसिना चफूजे काइदनबनि खंगदे सेमदोक सेमजिन तौबनि खंगदे मबानि से याम चेक्छिनना पाले हाइबा मा सुमाइना हाइ सिने फॉल मैम से अदुना गसिगे वीडियो से मतंग स्वाइदो लिसनजगे असोइबा राम यारसु मैम ngakpi haidana haijeri मैम na haibirpa मैम खंबिरpa वीडियो दो इन लखोत्सबनि हाइदना हाइजeri ayam khangdana yam haidana semjeba muktina sade haidana masima मैम द थमजरी वीडियो सुबु मेंग ताबरिबा ख्वाइ पुरमकपु चैनल सिना थागत फुंगदोक सरी कंगलिफा इमाना याइफरे